নমঃ শিবায়। হর হর মহাদেব। জয় দেবাদিদেব মহাদেবের জয়। নমস্কার প্রিয় দর্শক বন্ধুগণ, আজ সোমবার। শিব মন্ত্র পাঠের মাধ্যমে আমরা শিব ঠাকুরের প্রতি ভক্তি, শক্তি ও শান্তির আহ্বান জানানোর এক শক্তিশালী উপায় মনে করি। হিন্দু ধর্মে শিবকে ধ্বংস ও সৃষ্টির দেবতা হিসেবে মানা হয়। তিনি যেমন ধ্বংস করেন, তেমনি নতুন কিছুর সূচনা করেন। তাই তার মন্ত্র জপ করলে জীবনে দুঃখ, ভয় ও নেতিবাচক শক্তি দূর হয় এবং মনে শান্তি ও স্থিরতা আসে। পরিবারের কল্যাণ হয়, আর্থিক উন্নতি হয়, সন্তান এবং স্বামী সোহাগে পরিপূর্ণ হয়ে ওঠেন গৃহবধূরা। শিব মন্ত্র জপ করার মাধ্যমে মানুষের মন একাগ্র হয়, মানসিক চাপ কমে যায় এবং নিজের প্রতি আত্মবিশ্বাস বৃদ্ধি পায়। অনেকেই বিশ্বাস করেন নিয়মিত শিব মন্ত্র জপ করলে জীবনের বাধা বিপত্তি দূর হয় এবং সৌভাগ্য বৃদ্ধি পায়। বিশেষ করে ভোলে বাবার আশীর্বাদে আপনাদের মনোবাঞ্ছাও কিন্তু পূরণ হবে। ভোরবেলা বা সন্ধ্যার সময় শান্ত পরিবেশে বসে এই মন্ত্রটি জপ করলে তার প্রভাব অপরিসীম। এছাড়াও শিব মন্ত্র আমাদের অন্তরের ভক্তি ও আধ্যাত্মিকতা জাগিয়ে তোলে এবং এটি শুধু ধর্মীয় একটি প্রার্থনা নয়, বরং মানসিক শান্তি ও আত্মশুদ্ধির একটি শক্তিশালী মাধ্যম। তাই প্রিয় দর্শক বন্ধুগণ, আজ ভক্তি ভরে এই শিব মন্ত্রটি শ্রবণ করুন। যদি তাতেও সময় না হয়, 5 মিনিট ফোনে চালিয়ে রাখুন। গৃহে সুখ শান্তি উপচে পড়বে এবং সন্তানদের মঙ্গল হবে। স্বামী সোহাগী হবেন। স্বামীদের মঙ্গল কামনার্থে এবং আর্থিক উন্নতির আশায় আপনারা কিন্তু এই মন্ত্রটি 108 বার শ্রবণ করতে পারেন। প্রিয় দর্শক বন্ধুগণ, ভিডিওটি যদি ভালো লেগে থাকে অবশ্যই ভক্তি ভরে কমেন্ট বক্সে একবার হলেও মন থেকে লিখে যাবেন হর হর মহাদেব। জয় দেবাদিদেব মহাদেবের জয়। চলুন এবার মন্ত্রপাঠ শুরু করা যাক। ওং তৎপুরুষায় বিদ্মহে মহাদেবায় ধীমহি তন্নো রুদ্র প্রচোদয়াৎ। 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 ওং তৎপুরুষায় বিদ্মহে মহাদেবায় ধীমহি
तन्नो रुद्र प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि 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 तन्नो रुद्र प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि
तन्नो रुद्र प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि
तन्नो रुद्र प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि
तन्नो रुद्र प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्।